चिकनगुनिया पानी से होखे वाला बीमारी मच्छर से फैलेला। चिकनगुनिया के लक्षण आम तौर पर मच्छर के काटला के 2 से 12 दिन के भीतर लक्षण शुरू होखेला। अचानक बुखार शुरू होखे के संगे जोड़ में दर्द होखेला जवन की कुछ दिन से साल तक चल सकता। जोड़ में सूजन, मांसपेशी में दर्द, सिर दर्द, मतली, थकान, अवूरी त्वचा पर दाना भी कुछ अवूरी लक्षण बा। कबोकबो आँख, दिल आ न्यूरोलॉजिकल समस्या के मामला भी देखल गयल बा। चिकुनगुनिया से बचाव कैसे कईल जाला? मच्छर के काटला से बचे के एकमात्र सबसे निमन सुरक्षा बा पानी के बर्तन के हर हफ्ता खाली आ साफ करी आ कचरा के ठीक से निपटान करी, जैसे कि मच्छर के प्रजनन के संभावना कम होखे। बर्तन के सतह, भीतर आसपास पर कीटनाशक लगाई। अयीसन कपड़ा पहनी जवन की आपके शरीर के ज्यादा से ज्यादा ढक देवे। मच्छरदानी के इस्तेमाल करी। खिड़की अवूरी दरवाजा के स्क्रीन बंद करी। उजागर त्वचा चाहे कपड़ा पर रिपेलेंट DET IR 3535 चाहे एक्यारिडिन लगाई। चिकुनगुनिया के इलाज क्लिनिकल मैनेजमेंट में बुखार अवूरी जोड़ के दर्द के एंटीपायरेटिक्स अवूरी ऑप्टिमल एनाल्जेसिक्स, भरपूर तरल पदार्थ के सेवन अवूरी आराम कईल शामिल बा। एकरा इलाज खातिर कवनो खास एंटीवायरल दवाई नइखे। दर्द से राहत आ बुखार कम करे खातिर पैरासिटामोल भा एसिटामिनोफेन के सलाह दिहल जाला।